उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ के आज राजधानी रायपुर पहुंचे के बेरा में स्वामी विवेकानंद विमानतल में राज्यपाल रमेन डेका समेत केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू और उपमुख्यमंत्री विजय शर्मा ह आत्मीय स्वागत करिन। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह बिलासपुर के गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय में आयोजित होने वाला दीक्षांत समारोह में शामिल होए बर यहाँ आए रहिन हे। ये मौका में विमानतल में विधायक पुरंदर मिश्रा, अनुज शर्मा, प्रभारी मुख्य सचिव रेणु पिल्लई, डीजीपी अशोक जुनेजा, आईजी रायपुर अमरेश मिश्रा, कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह और एसएसपी लाल उमेद सिंह घलो मौजूद रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर जिला में आज से 3 दिवसीय तातापानी महोत्सव के शुरुआत होइस हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए महोत्सव के शुरुआत करत कहिन कि तातापानी महोत्सव से यहाँ के कला, संस्कृति और परंपरा ला निश्चित रूप से एक मंच मिलथे। बलरामपुर में छत्तीसगढ़ के कृषि मंत्री रामविचार नेताम, विधायक उद्देश्वरी पैकरा, शकुंतला पोर्ते, राजेश अग्रवाल और प्रबोध मिंज भी ये कार्यक्रम में मौजूद रहिन हे। तातापानी पहुंचे के बेरा में मुख्यमंत्री ह तपेश्वर महादेव के पूजा अर्चना करिन और राज्य के जनता के खुशहाली और समृद्धि के कामना भी करिन। ये मौका में कृषि मंत्री विधायक मन के संग म मकर संक्रांति तिहार के मौका में पतंग उड़ा के साथ में तिल लड्डू भी खाइन। कार्यक्रम स्थल में पहुंचे के बाद मुख्यमंत्री ह अलग-अलग विभाग के स्टॉल के निरीक्षण करिन। वहां मौजूद अधिकारी कर्मचारी मन से चर्चा करिन और बलरामपुर जिला ला 177 करोड़ रुपए के विकास कार्य की घोषणा भी करिन। संगे संग मुख्यमंत्री ह अलग-अलग योजना के हितग्राही मन ला भी प्रमाण पत्र सौंपिन। तातापानी महोत्सव में 300 जोड़ा मन के सामूहिक विवाह के कार्यक्रम रखे गे रिहिस हे, जेमा मुख्यमंत्री ह शामिल होके जम्मो नवा दंपति मन ला आशीर्वाद घलो दीन। संगे संग प्रोत्साहन के रूप में आयोजक संस्था ला 1 लाख रुपए के चेक भी प्रदान करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। 3 दिन चलने वाला छत्तीसगढ़ युवा महोत्सव के आज साइंस कॉलेज मैदान में समापन होइस। ये मौका में राज्यपाल रमेन डेका ह मुख्य अतिथि के रूप में मौजूद रहिन हे। राज्यपाल ह युवा उत्सव में होने वाला अलग-अलग गतिविधि के विजेता मन ला पुरस्कार दे के साथ में उनला बधाई और शुभकामना भी दीन और किहिन कि छत्तीसगढ़ में ग्रामीण क्षेत्र में युवा प्रतिभा मन ला मौका दे बर युवा महोत्सव के आयोजन करे गे रिहिस हे। खेल और युवा कल्याण विभाग डहार ले आयोजित ये युवा महोत्सव में अलग-अलग विधा में जम्मो जिला के हजारों प्रतिभागी मन अपन प्रतिभा के प्रदर्शन करिन। ये मौका में राज्यपाल ह किहिन कि छत्तीसगढ़ के सांस्कृतिक महत्व इहाँ के गांव देहात के लड़का लड़की मन में खास तौर से देखे बर मिलथे, जेमन मन अलग-अलग पारंपरिक गतिविधि में अपन प्रदर्शन और प्रतिभा से इहाँ दर्शक मन ला लगातार रोमांचित करिन हे। ये कार्यक्रम में राज्य सरकार के खेल और युवा कल्याण विभाग के अधिकारी, मंत्री मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। अवइया गणतंत्र दिवस समारोह के तैयारी ला लेकर के राजभवन में आज राज्यपाल रमेन डेका ह स्थानीय अधिकारी, पुलिस के, प्रशासन के अधिकारी मन के साथ में एक बैठक लीन, जेमे गणतंत्र दिवस समारोह के तैयारी के बारे में चर्चा करे गिस। संगे संग रायपुर के पुलिस परेड मैदान में होने वाला मुख्य समारोह और राजभवन के समारोह के सुरक्षा व्यवस्था के बारे में भी विचार विमर्श करे गिस। ये मौका में रायपुर के आईजी अमरेश मिश्रा, कलेक्टर गौरव सिंह, एसएसपी डॉक्टर लाल उमेद सिंह समेत वरिष्ठ प्रशासनिक अधिकारी मन भी मौजूद रहिन। संगे संग राजभवन सचिवालय के अधिकारी मन भी बैठक में शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ के लोक तिहार छेरछेरा के पुन्नी के तिहार मनाए के बेरा में खरोरा में भी पारंपरिक आयोजन करे गिस हे। उत्सव और लोक परंपरा बर प्रसिद्ध छत्तीसगढ़ में छेरछेरा पुन्नी के खास महत्व हे। एला अन्नदान के तिहार के रूप में मनाए जाथे। ये लोक पर्व ह हर साल पूस के महीना में पूर्णिमा तिथि के दिन मनाए जाथे, जेमे बिहिनिया से ही लइका मन, जवान मन, लड़का लड़की मन हाथ में टोकरी, झोली, बोरी लेकर के घर-घर छेरछेरा मांगे बर जाथे, जेमे अनाज के दान के आग्रह करे जाथे। उहें आज का दिन छेरछेरा पुन्नी के नाम से प्रचलित है, प्रख्यात है। और इस दिन यह छत्तीसगढ़ की परंपरा है कि सारे के सारे नागरिक, बच्चे, सभी के घर में जा कर के छेरछेरा मांग करते हैं। आज का अधिकार है छेरछेरा मांगने का। और सभी ग्रामीण या सभी जो वासी हैं, छत्तीसगढ़ के वासी, वो बड़े प्रसन्न मन से, प्रसन्न हृदय से हो करके सबको दान करते हैं। तो आज का दिन दान का महत्व है। और चूंकि छत्तीसगढ़ धान का कटोरा है और इस समय सारे धान, सारे फसल आ जाते हैं, उसके बाद फिर दान से, क्योंकि दान ही सर्वश्रेष्ठ कर्म है, सर्वश्रेष्ठ धर्म है। दान करने से अपनी भी वृद्धि होती है इस लोक में और परलोक में भी मुक्ति की प्राप्ति होती है। इसलिए छत्तीसगढ़ की यह परंपरागत जो त्योहार है, वो बहुत ही पुण्य कार्य है। छेरछेरा के गीत सुने के बाद घर वाला मन घलो उत्साह के साथ में छेरछेरा बोली बोलने वाला मन ला धान के दान करके ओखर झोली भरथे। माई कोठी धान ला हेर हेरा, अरन बरन कोदो दरन, जबे देबे तभे टरन, ये सब गीत के साथ में छेरछेरा मांगने वाला मन ला ऐसे मान्यता है कि जब धान दिए जाथे तो ओखर से अपन घर में भी माता लक्ष्मी के अनाज भंडार हमेशा भरपूर बने रहथे। इही तिहार के सबले बड़े लोक पर्व के महत्व हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। त ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज़, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज़ चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज़ के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज़ के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज़ के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।